देख नै, या प्रिया पढ़ा दी, लिखा दी। इब कितने दिन स्वाटर बेच बेच के मैं इसकी किताबां का खर्चा पालूंगी। इब तो कितोड़े न कितोड़े रिश्ता देख ले, भाई भावजां का राज सै। भाई भाभी इसके भगवान बराबर सैं, और सारे काम सही हो जाएंगे, टाइम पर रिश्ते भी होंगे और सारे काम होंगे। औरां के बालकां ने देखूं सूं नै, उन तै इसके भाई भाभी बहुत बढ़िया सैं। हाँ, या बात तो ठीक सै। सारी बातां का तो ले आदमियां नै के बेरा हो सै, बाकी औरां नै देखे तो घणे ठीक सैं, बाकी माँ बापां जिसी होड़ थोड़ी हो सै बालक नै। एक तो माँ बाप का आगे सारी रो ले, दादा दादी आगे भी ना बतावें इतनी बात, अर भाई भावजां आगे तो कुण बालक बतावै सै। न्यू सै ना, कोई इसी बात हो तो बताणी चाहिए। ना, दादा दादी आगे भी बताणी चाहिए। बात बूत किमे इसी कोनी। हो जागा न्यू बेड़ा पार। न्यू है, थोड़ी सी और दो चार क्लास पढ़ा दे, अर फेर कोनी, खर्चा कोनी पाटै छोरी की पढ़ाई। अर ऊं देखे तो इस छोरी बिना जी भी ना लागे, सारा दिन खेलदी कूददी हांडी जा सै, इब ताईं इसमें बचपना पड़्या सै, बता कद या स्याणी होवेगी। न्यू देखी जा सूं कि मैं घर का थोड़ा बहुत काम धंधा सिखाऊं, अर जिब्बे फरलो मार ज्या सै। यो तेरा वहम सै, बहुत समझदार सै या छोरी, सारा काम करे सै घर का, अर मैं घर में ना रहंदा तो के बात सै। या बात तो ठीक कह सै। औरां के बालकां नै देख के अपणी छोरी तो घणी समझदार सै, अर फेर बालक किसे बिगड़ ज्या सैं, माँ बाप का नाम कढवा दे सैं, अर अपणी बिचारी सी सूधी छोरी, मैं तो इसनै कदे समझांदी भी कोनी। ठीक सै, मैं एक बार जाके आऊँ सूं गाम में, पंचायत सी हो रही है, उड़ै बैठ आऊँ, बतला आऊँ। ठीक सै, जा आओ। के बेरा मर्द माणसां नै घर भीड़ की बातां का, सारी बात लुगाइयां के ऊपर बाजै सै। बना ली दादी स्वाटर? हाँ, स्वाटर तो बना ली, अर बना लूंगी, ना बनाई सै तो। तू या एक कप चाय लेके आगी बेटी, एक घूंट मेरे खातर भी लिया बर। ओहो दादी, चाय कोनी पी है के आपने? आए बेटी, मन्नै कोई चाय बना के पी ली, मन्नै तो कदे रसोई में बड़न दे सै? दादी, किसी बात करे सै तू? मन्नै के ताला लगा राख्या है रसोई कै? अर मैं तो न्यू नाट्या करूं अक आपनै गैस भी चलाणा ना आंदा, कदे हाथ खुद बढ़ा ल्यो। बेटी, मैं भी कदे बहू आई थी अर सासू म्हारै भी थी। मैं तेरी सब किमे समझूं सूं, आगी समझ में? तो मैं तै किमे और सै अर बाहर तै कुछ और सै। चाह के टोपे में बिजली ना पड़े थी, इससे मैं एक घूंट पाणी और गेर ल्यावर तो। दादी, देख कितनी छोह में आगी तू। अर वा ए बात सै, दो घूंट फालतू बणी भी थी, मैं और काम में लाग गई, अर वा उड़े ही खिंडगी चूल्हे पे सारी। अर इतनी छोह में क्यूँ आ रही सै? थोड़ी देर में दूध मंगा के अर फेर बणा दूंगी। हाँ बेटी, छोह में आण नै मैं तलवार ले रही सूं, थोड़ी बहुत खुद ए सोच्या करे सै। घर में बूढ़ा बडेरा माणस हो ना, उसके बारे में आपे सोच्या करे, पर तेरे तो मुंह में राम अर बगल में छुरी, मैं के जाणू कोनी। तो दादी, या तो झूठी होगी, जै या द्यूं तो। ना, या क्यां नै देवे, तू पी ले। अर इब दूध कोनी होगा मेरे खातर तो? कोनी दादी दूध, वो दही जमा दिया मन्ने तो। हाँ बेटी, मेरे खातर कोनी। ठीक सै। ठीक सै दादी, तू बणा ले, मैं भीतर बैठूं सूं, मेरा सिर दुखे, चाह पी ल्यूं आराम तै। हाँ, तै तो भीतर बैठ, पटराणी सै। तेरा तो सिर दुखे सै, मेरा तो किमे ना दुखे, इतना धंधा डांगरां कर आई है, अर गोबर गेर आई, कूड़ा गेर आई, इसका महाराणी का ये चार काम घर के करे सैं, उनमें सिर दुखण लग गया। हे भगवान। प्रिया। हाँ दादी। हाँ बेटी, तू लाकड़ी क्यों ले आई सै? क्यों, के हो गया? हाँ ए, वो डिम्पल लिया वा रे, डिम्पल ए। ये दादी इतनी तेज क्यों बोल रहा है? हाँ ए। क्या हो गया? बेटी, इसके पढ़ाई लिखाई के दिन सैं पढ़ण के, अर किमे पढ़ाई पेपरां का टेम आ रह्या सै, अर तू ये लाकड़ी बीच पर मंगवावै सै। फिर क्या हो गया? सारे गाम की छोरी काम करे सै अर पढ़े भी सारी ए सै। तो भाभी, मैं कब नाटी हूँ काम नै? दादी तो खामखा की बात करे है। मन्नै बेरा सै, तू ही सिखावे इसनै, जदे तो बोले है या इतनी। आए, थोड़ी बहुत शर्म आवै सै तन्नै? या स्याणी छोरी 10 घर पार करके अर फेर ये लीकड़े लेण जा सै एकली, ये गेली ए चली जाया कर तू इसतै अच्छा। फिर के हो गया? ना तो मेरा सासू जो बराबर में काम करा दे, अर ऊ भी मेरा बरत था आज, ज्यां तै ना गई। आज तो तेरा बरत था, ना बरत हो सै तो भी तू इस छोरी नै काम बताई जा सै। ये के जुल्म हो गया? कन्या सै, माँ बाप ना सै तो के सै, भाभी भी माँ ए बरगी होया करे। फिर माँ सूं जदे तो कहूँ सूं, अक काम सीख ले किमे। दादी, क्यों लड़ाई करै है खामखा की? एक लकड़ियां का गट्ठा ए तो ल्याई हूँ, के घिस गया मेरा? बेटी, लड़ाई कोनी करदी, तू पढ़ लिया कर बस। फिर पढ़ूं भी तो हूँ ए, न्यू थोड़ी है सारा दिन काम के लागी रहूं। तो तू आगे तो सै, एकली लिकड़े लेण ना जाइए, मन्नै ले चालिए गेली। हाँ, तू जागी चाल के, तेरे तै खाट में तै तो उठ्या ना जा, जा चाहिए तन्नै खाट पे। अर के बोझ ल्याई, पतले पतले लिकड़े सैं, इनमें ही मरगी या। भाभी, दादी नै इसी तो कोई बात ए ना कही, तू खामखा सिर पर चढ़ रही है। हाँ, हाँ, ना कही तो तू कह दे ना, अक रात नै पढ़ ल्यूंगी। दादी, ठीक सै, ना बहस करै, तू चाल, तन्नै चा बणा के प्या द्यूं। प्या दे इसनै चा, अर इब रुक्का ना मार दियो मन्नै, दो घड़ी आराम भी ना करण दे। सारे बर्तन जूठे पड़े हैं, अर भाभी तो धोवै भी ना गी, दादी ए लागेगी। गरम पाणी भी ना है, हैंडपंप में तै ही निकालना पड़ेगा। प्रिया। हाँ भाई। यो उरे किसने गेरया है? भाई, यो मन्ने गेरया उरे, घेर में तै ल्याई थी, अर फेर दादी ने उरे रोक ली। दादी की भाभी की बहस होगी। तू ल्याई थी, इनकी के बहस होगी? भाई, दादी ने छोह आ गया, अक लकड़ियां का गट्ठा मैं क्यों ल्याई सूं, पढ़ाई चाल रही है, अर भाभी ने बरत कर राख्या था, ज्यांतै मैं ले आई। तन्ने जरूरी था यो ल्याणा? फिर के हो गया तो? भाभी एकली सारे दिन के के काम करे? के एक काम कर दिया तो मेरा हिस्सा के घिस गया? ठीक सै, पढ़ लिया कर तू, अर काम करण की जरूरत कोनी है तन्नै। मन्ने इसा कोई काम ना करया, सारा दिन भाभी ए काम करे है। अर एक दो काम में तो हाथ बटवा भी देणा चाहिए, दादी पे तो ऊं भी किम्मे काम ना करवावे। मन्ने बेरा है, जाणबूझ के भेजी उसने तू, अर रोज तू ए ल्यावे है। फिर के हो गया तो? क्यों दादी की ज्यूं तू भी इतना छोह ठावे है? जब भाभी सारे दिन घर का काम करे तो मैं एक आधा काम नहीं कर सकूं? तन्ने ना बेरा, माँ बाबू के बहुत सपने थे तेरे ऊपर, अर पढ़ लिया कर, उसने मैं समझा दूंगा। ना भाई, भाभी तै किम्मे कहण की जरूरत कोन्या, मैं काम करण की टाल कर दूंगी। ना ना, तन्ने ना बेरा, मैं बात करूं उसतै, अर तू पढ़ ले जा। बिना फालतू की बात बणवावैगा। इसने ना बेरा घर की लड़ाइयां ने क्यूकर शांत राख्या करें। अर यो फेर किमे न किमे बोल के फेर नई भाभी बात करेगी। डिम्पल है? हाँ। तन्ने वा प्रिया लकड़ियां खातर क्यों भेजी थी? मन्ने तो न्यू भेज दी थी, मन्ने बरत कर राख्या था अर सिर भी दुखै था। फिर मैं सोची कदे चक्कर ना आ ज्या राह में, ज्यांतै भेज दी थी। तन्ने न्यू बेरा है, वा पढ़ेगी तो उसने भेजणी जरूरी थी? फिर इब पढ़ लेगी तो मैं के नाटूं सूं पढ़ण की? मैं तो कदे कोनी नाटूं उसने, अर ना कदे कोई काम कहूँ, बस आज कही थी। नाटण की बात कोनी, तन्ने बेरा है ना, माँ बाबू तो रहे कोनी, अर उसकी कितनी सोच्या करते। मन्ने बेरा है जी, आपने बता राखी है, रोज बताण की जरूरत कोनी। अर मैं के नाटूं हूँ प्रिया ने, क्यां चीज की कोनी नाटती। रपिये चाहिए तो रपिये द्यूं हूँ टेम पे, सूट साट ल्याणे हो तो मैं खुद ए ल्या द्यूं हूँ। आपने के बेरा कोनी, इसी बात करो आप। बेरा मन्ने सारा, ठीक है, ऊं तो तू गलत कोनी करे, लेकिन फेर भी उस पे काम ना कराया कर इतना। ठीक सै, आज ए बताया था काम, आगे तै टाल कर दूंगी, मैं तो ना बताऊंगी काम। हाँ, उसने पढ़ाई कर लगाया कर बस, और कुछ नहीं, और कर लिया कर तू सारा काम। किमे कहवै थी के वा आपके आगे? ना, वा तो कुछ कोनी कहवै थी। ठीक सै, मैं तो नाट द्यूंगी काम कूम की, कोनी बताऊं, पढ़ लेगी वा। हाँ, बस मैं यही चाहूँ, वो पढ़ लिख ले, ठीक, अपना ही नाम होगा, कित लाग जाएगी तो नौकरी नाकरी में भी, और फिर ब्याह शादी की भी सोचनी है उसकी, सारे काम करने हैं। ठीक सै जी, इसी बात क्यों करो हो, मन्ने चिंता सै उसकी, मन्ने के चिंता कोनी। और चाय बना के ल्या के द्यूं के? हाँ, ठीक सै, जा बना ल्या चाह तो। ठीक सै, आप आराम कर ल्यो, मैं चाय बना के ल्या के द्यूं सूं। दादी, तन्ने तो बस यो ही काम दिखै एक, इन्ने सळाइयां ने चलाए जा, और किमे ना दिखै तन्ने। हाय बेटी, यो भी 100-50 का काम करूं सूं, थारे घर ना आवै सै। हाँ, रपिये रपिये दिखै सै, मैं कोनी दिखती तमने। के बात होगी, तै भी दिखै सै? ना, तन्ने तो वा तेरी बेटी दिखै सै लाडली, मैं थोड़ी ना दिखूं सूं। के बात होगी, तू न्यू भूंडा मुंह क्यों कर रही है? वो तेरा पोता सिखा आई वा, न्यू बोली, भाई, भाभी मेरे धोरै काम करावै, मन्नै पढ़ण कोन दे। प्रिया ने सिखा दिया? और आज कही थी मन्नै तो लकड़ी ल्याण की। हाय बेटी, काम तो वा छोरी करै सै, क्यों ना करदी? सारा घर का धंधा ले सै तू, तू भी समझ जा किमे थोड़ी बहुत, वा भी बाळक सै। हाँ, बाळक सै वा, हैं? इब बाळक ए रह रही है वा। अर मेरै कोन जचै या बात, अक प्रिया नै किमे बात सिखाई होगी छोरे ताईं, वा ना कराई सै, वा तो यूं डरदी डरदी रह सै बेचारी, बिना माँ बाप की बेटी बिल में बड़न नै होई रहा करै सै। हाँ। उसकी सुणनी आए कौन सै? बस जद भी किमे कहूँ ना, न्यू कह दिया कर, बिना माँ बाप की बेटी सै, बिना माँ बाप की बेटी सै। उरे तो मैं भी बिना माँ बाप की सूं, मेरे गैल ना रे माँ बाप। तो गेल ना रे तो तेरी सुणन नै तो सै, अर तो जा जिब तो सारी रोए आवै सै, दुख की ना सुख की, म्हारी झूठी साची। अर हामी किसनै रो ल्यां, ना मैं किसे कै आगै रोण जोगी, मेरै पीहर कोनी, अर इसकै बिचारी कै माँ बाप हूँ कोनी, तू ए सै लाड करण नै, अर चाहे धमका ली। हाँ, फेर मन्नै ही सुणाओ सो, और के कसर छोड़ोगे थम? आए, मैं तो तन्नै किमे कहंदी ए कोनी, अर मेरे तो धंधा कोनी बणदा बस। न्यू सोच ले, तू तो खाण पीण का भी मन्नै वार सवेर दे सै, मैं तो कदे छोरां का वो जिक्र भी ना करूं। वार सवेर थारी वजह तै हो है, जद रोटी बणै ना जद घर नै रह्या कर, बाहर क्यों हांड्या करै? हाय, बाहर ना के किमे मैं भीख मांगण जा सूं, मैं तो थोड़ी बहुत बार सत्संग में ही तो जा सूं। हाँ, सत्संग में, मन्नै बेरा किसा सत्संग में जा सै तू, चुगली करै उड़ै भी जाकै, न्यू कहंदी होगी, अक बेटी इसी निरभाग आ रही सै, उननै कहती होगी पड़ोस की बहुआं नै, अर के उन बुढ़िया नै कहती होगी जाकै, इसी निरभाग पल्लै पड़ी है, छोरी नै सांसें ना लेण देती। वा कह थी पड़ोसन मन्नै और दिन सी मिली थी राह में। बेटी, जो भागवान घर की बेटी आ रही हो ना बहू किसे के घर में, अर चट चट काम करै, अच्छा व्यवहार करै, उसकी पड़ोसी आपै बड़ाई कर दिया करै सै। अर जो बाळक जिसा होगा ना, दिखेगा, उसके चर्चे आपै चाल दिया करै गाम में। फेर तो दादी, वा मन्नै बतावै थे, वा बात सही सै। वे भी चुगली करै थे तेरे, अर तन्नै कही होगी, जदा तो कहै थे। मन्नै किसे आगै कहण की जरूरत कोनी, तू सब नै दिखै सै, घणी कसूती सूधी आ रही सै। हाँ, सब नै दिखूं सूं मैं तो। और बता दे, अर कहूँ सूं गली में जाके बता आया कर तू मेरी। तो ये मगरमच्छ आले आंसू क्यां के ना के दिखाया करै, हैं? यो छोरी नै कड़ै काढ दियूं तेरी खातर। हाँ, छोरी खातर म्हारा घर उजाड़ दे तू, हैं? वा ना चाहवै कि भाई का घर बसै, जब तो सिखावै सै उसनै उल्टी सीधी। ए, थोड़ी सी धीरज धर ले, कै दिन की सै वा तेरे, ब्याही चिड़िया की ढाल उड़ी, अर मन्नै तो इसा लागै सै, ब्याह पाछै तू तो बड़न भी ना देगी, आगै चाहे सुखी रही हो चाहे दुखी रही हो। हाँ, इब्बे कहण लाग रही तू, पाछे के तू मन्नै बड़ाई देगी? ब्याह तो हम्मे करांगे उसका, माँ बाप तो सै कोनी। मैं दादी सूं, मेरा भीतरला बळै सै, मेरा बेटा अर बहू जिस दिन छोड़ के गए थे ना, उस दिन की मन्नै या न्यू कर कर के नै पाली सै, छाती कै ला ला के, काळजे कै ला ला के। देख क्यूकर करै सै, जणू हम तो किमे करते ही कोनी उसका। अरे तू ये कड़वे कड़वे बोल बोलै सै ना, घणी आत्मा बळै सै, बस चालदी कोनी। बस दादी, यो ए फर्क सै, तेरै है ना बोल चुभै सै, अर मैं किमे कहंदी कोनी, वो भी तो मन्नै 70 सुणा के गया सै, बता के कसर छोड़ दी मन्नै। बोल चुभदे चुभदे कोनी, छाती में लागै सै। इस कन्या के खातर तू ओड ओड बड़ी बात कह सै, ये अच्छी ना सै। के कह दी मन्नै, हैं? घर का काम की तो कही सै, सीख लेगी तो आगे काम आओगा। और के कह दी मन्नै कि मैं उसनै गाल काढूं सूं? गाल और काढ लिया कर, या भी क्यों मन में राखै? और तो क्यां की कसर छोड़ दी ए कोन तू, सारी हाण झोले मारी जा। ये किमे सोच ले, तू भी किसे की बेटी सै। हाँ, तू सोच ले ना, अक मैं भी किसे की बेटी सूं। तू के मन्नै सुणावै कोनी? उसकै आगै भी सुणा दे, छोरी कै आगै मेरी बेइज्जती कर दे, अर तेरे पोते कै आगै मेरी बेइज्जती कर दे, बुढ़ड़ां आगै तू मेरी बेइज्जती कर दे, अर रही सही कसर तू पड़ोस में पूरी करी आवै है। तन्नै के कर राख्या मेरे गेल? मैं पड़ोसी में किमे ना कह के आंदी, पड़ोसियां नै सब नै दिखै सै, अक दादी नै या बेटी क्यूकर पाली सै। हाँ, पड़ोसियां नै दिखै, फेर सब पालै सै, म्हारे होंगे जद हम ना पालांगे म्हारे बालकां नै? अर पोता नू ब्याह्या था, अक माँ मिल जाएगी, भाभी नहीं। अर तू तो घणी भागवान आ रही सै, हाथ जोड़ूं सूं, इस छोरी नै ना किमे कह्या कर। दादी, माँ कहवै सै ना, तो माँ की ढाल ए राख रही सूं, टेम पर टूक द्यूं सूं, क्यां चीज की कमी कोन छोड़ती। पर हाँ, जद कहण की बारी आवै ना, जद तम मन्नै भाभी बणा द्यो सो, जद नू ना कहो अक माँ सै, कह दी तो के हो गया? बेटी, तेरे तै तो कोई भी ना जीत सकै, तेरै तो इतनी बड़ी जीभ लाग रही सै, तू मन्नै तो बोलण ए के दे थी। तू छोरे नै कोन चुसकण देंदी। ठीक सै दादी, मन्नै बड्डा अर छोटा ना होणा, मन्नै तो साफ कह दी, के तो छोरी नै डांट लिए, ना तो अच्छी ना रहेगी। मन्नै ये चुगली चाटे पसंद कोनी। हे, मैं मेरे धोरै बैठ के ना उसनै समझा लूंगी, अर तू रह ना, ज्यूकर रह ले, अर तू कहेगी ना वो काम कर लेंगे, तू बस कलेश ना करै। ठीक सै, कर ल्योगे तो बढ़िया रहोगे। सबेरे कही थी, अक बरती बासी सूं, सुख तै चा पाणी पी लेण द्यो, पर थारै समझ में ना आवै। अर मन्नै कह सै मगरमच्छ के आंसू, देखूं सूं, रोज खड़ी हो जा सै इन मुंह नै सुजा के। हे भगवान, उस बूढ़ड़े का आगे भी के बताऊं, उसका भी नुए खून बळैगा। या कन्या क्यों दी थी तन्नै? अर दी थी तो इसके माँ बाप दे देंदा। वो तन्नै क्यों ठा लिया टेम तै पहली मालिक? के तन्नै उन्हें की जरूरत थी? माटी में रुळ गई या बिटियारी कन्या। मैं कड़े ताई, कै साल जीऊंगी, कड़े ताई मेर ल्यूंगी? मन्नै बेरा था, वा किताब ना देगी, अर कोन्या ही दी। दादी की तो या स्वेटर भी पूरी ना हुई है, जै रपिये ल्या के देर तो मैं कर। दादी का शौक तो पूरा हो लिया, इब तू करेगी के? के हो गया भाभी? थारी सलाई, हैं? के कहती तू तेरे भाई आगे? मन्नै तो किम्मे ना कही। ए, के सूधी बणै है, मन्नै तो किम्मे ना कही। तन्नै न्यू कोनी कही अक मैं तेरे धोरै काम करवाऊं सूं? ना, ना भाभी, न्यू ना थी या बात। वो भाई लकड़ियां का गट्ठा की पूछै था कि रास्ते में किसने धर दिया। अच्छा। मन्नै तो बस वाए बताई थी। हाँ, तन्नै न्यू कह दी अक मैं ही ल्याई थी अर मेरै ही डांट मारी, मैं भूल गई ठाणा, न्यू ही कही होगी। ना भाभी, न्यू ना कही, मन्नै तो बस न्यू कही थी अक माँ की अर भाभी की बहस होगी भाई आज। हाँ, कह दे, मन्नै तो सिर फोड़ दिया तेरी दादी का। भाभी, इतनी छोह में क्यों आ रही है? अर फिर भाई नै इसा के कह दिया तेरे तै? भाई नै इसा के कह दिया? के कहवैगा वो? उसकी औकात सै मेरे स्यामी बोलण की? हाय भाभी, न्यू क्यां तै बोलै है? तो और के कहूँ, थम सारे एक जिसे सो, मन्नै खा ल्यो थम अर फेर राजी हो जाइयो। मैं तो भाई तै नाटी थी अक भाभी तै किम्मे ना कहिए। हाँ। मन्नै के थारे बीच में लड़ाई कराण की सोची थी? नाटी कोनी, तन्नै न्यू कही होगी अक इब्बे बात कर ले, कदे फेर वा तन्नै मिलै ना मिलै। इसी तो कोई बात ना है भाभी, तेरे मन में झूठा वहम है। अर मेरी माँ मरे पीछे मैं तो तन्नै माँ ही मानती आई हूँ। हाँ, मन्नै मान ली तन्नै माँ। आयो, कहणा मानै है तू मेरा? काम की कह द्यूं ना तो सारा गाम में चक्कर काट के न्यू कह देगी कि देख मेरे धोरै काम करावै सै, अर मन्नै जाण सै तू बाहर के काम राजी होकै क्यूं करै सै। अक सारा पड़ोस देखैगा, अक भीतर काम करै तो किसे नै दिखै ना गा, अर बाहर के काम कर, कदे लकड़ी ल्या, कदे गोसे ल्या, कदे पाणी ल्या, सब बड़ाई करेंगे अर मेरी करेंगे बुराई। इसी बात कोन्या भाभी, बाहर के काम न्यू कर ल्यूं हूँ अक तू एकली जांदी भुंडी लागै, अर मैं तो फिर भी भाण बेटी हूँ, कर आऊँ जाके तावली सी। कर आवै नै तो ढोल ना पीट्या कर, कर्योड़ा का ढोल कौण पीटै सै? हाय भाभी, मन्नै किसकै आगै ढोल पीट दिए? अर आज लग इसा होया है, तन्नै काम कह्या हो अर मन्नै पलट के जवाब दिया हो? जवाब ना देती जदे तो बदला लेवै सै, कदे उ दादी के कान भर दे सै, अर आज तो तन्नै वो ही सिखाए दिया। भाभी, मन्नै किसे नै ना सिखाया, तू मेरी बात का यकीन तो कर। कर राख्या यकीन, ना सिखाया नै वा बात चाल जाएगी, आगे तै सिखा भी ना दिए। किम्मे ना कहूँ आगे तै भाभी। किम्मे ना कहूँ। अर ये पढ़ाई का भूत नै तेरे सिर पै तै तार दे, जिसके माँ बाप मर ज्या नै, पढ़ाई लिखाई उनके बस की बात ना सै। आएगी समझ में तेरे? क्यों भाभी? क्यों? म्हारा खर्चा ना लागै सै? तेरा बाप कमा के दे के गया था के? उड़ाण लाग री, कदे किताब चाहिए, कदे कापी चाहिए, कदे कोई सा पेन चाहिए, कदे किम्मे चाहिए। आज मन्नै यो ल्याणा सै, आज उड़ै मन्नै फंक्शन में जाणा सै। यो एक काम रह गया हमनै तो तेरा। हाय भाभी, मन्नै कौन सी पार्टी अटेंड कर ली अर तू मेरे बाप के इसे आलम क्यों लगावै है? वो तो थमनै न्यू कह के ना मरया ना, अक मेरी बेटी नै पढ़ाइयो लिखाइयो ही। के जरूरी है, जब थारे तै ना ही खर्चा पाटता तो रहण द्यो। हम तो आज टाळ कर द्यां, वा बूढ़ी हमनै जीण तो ना देती, उन्नै तो सिखा के जा रह्या है अक मेरी बेटी नै न्यू अधर राखियो, सिर पै राखियो, अर बेटा तो बूढ़ी नै दिखता ही कोनी, पोता तो खुद का। ए भाभी, इतनी छोटी बात करै तू। दादी तो स्वेटर बणा बणा के मेरी किताबां का खर्चा काढै है। इतनी उम्र में भी सारे दिन काम के लागी रहै है। हाँ, काढ लिया खर्चा तेरा, वा तो म्हारा भी खर्चा चला रही है। बहाना सै उसका खाट पे बैठण का, किते खर्चा ना काढती वा। आई खर्चा आली, फिर क्यों मांगती हांडै है तू तेरे भाई धोरै रपिये, जब वा बूढ़ड़ी खर्चा काढै है तो? हाय भाभी, तू इसी बात क्यों करै है? अरे इसा के बिगाड़ दिया मन्नै तेरा? माँ बाप तो मरे हैं, भाई भाभी हो थम मेरे, कोई दुश्मन थोड़ी हो। ठीक सै, मेरे आगै रोण की जरूरत ना सै। उरै कोई मर ना रह्या, तेरा बाप मर गया ना, कई साल हो लिया उन्नै मरया नै, इब मन्नै रोवै उरै कसूणी। ठीक सै भाभी। बैठी क्यों सै? खड़ी हो उरै तै। भूंडी शक्ल की, सूधी छिपकली बणै सै। ले, ले जा इन्नै, मार ली तेरे सिर में, दे दियो बूढ़ड़ी नै। धक्के खांदी होगी वा भी कितै। अर सुण, पढ़ लिए, टेम पे, कौन सा टेम पे? रात नै कदे इब्बे ठा के किताब हो जा चालू, रोटी बनाणी सै। ठीक सै। रोटियां का टेम हो रहा है, बरत खोलूंगी मैं, आगी समझ में? ठीक सै भाभी। अर सुण, सब्जी भी बणा लिए, कदे मिर्च छोंक के धर दे। ठीक है। जा।